हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हज़रत आयशा जे बिस्तरे ते आ पाण फरमायो जिब्रील आयो आहे आयशा तोखे सलाम थो चए हज़रत आयशा चयो अलैहिस्सलाम व रहमतुल्लाह उनखे बि मुंहिंजे तरफ़ां सलाम हुजे अलाह जो हुजूर जी कंहिं घरवारी खे इहा फज़ीलत मिली सैयदा आयशा सिद्दीक़ा फरमाए थी त अलाह जा त मूंखे कहिड़ो न करम ऐं अहसान आहिनि जंहिंजो बयानु बेकिनार आहे ऐं नथी ॿुधाए सघां पर वॾा अहसान जेके सैयदा आयशा पाण ॿुधाइनि जेके वॾा अहसान रब जा थोरा आहिनि हिकु त मूंखे अलाह साईं हुजूर जी घरवारी बणायो मदीने वारे मीर जी हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मुंहिंजे घर में वफ़ात कई मुंहिंजे वारे ॾींहुं वफ़ात कई ऐं हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जेॾी महिल वफ़ात पे कई त हुजूर जे सीने ऐं गिचीअ जे विच में माना हुजूर मुंहिंजे भाकुरनि में वफ़ात कई अबा सीनो ऐं गिची माना भाकुर में पाईंदा आहिनि पाण भाकुर पाईंदासीं पंहिंजो सीनो बि मिलंदो गिची बि मिलंदी माना हुजूर मदीने वारे मीर अम्मा आयशा जे भाकुर में वफ़ात कई एज़ाज़ आहे नी उन वफ़ात वारे ॾींहुं हज़रत अम्मा आयशा वटि संदसि भाइटियो हज़रत अब्दुर्रहमान बिन अबी बकर आयो उन जे हथ में ॾंदड़ हो हुजूर इशारे सां ॾंदड़ खे ॾिसनि पिया अम्मा आयशा सम्झी वई हुजूर खे चयो ॾंदड़ ॾींदो पाण हा कयूं इशारे सां ॾंदड़ सख़्तु हो पाण चॿाड़े ॾियां हा चॿाड़े ॾिनो चॿाड़े हुजूर उहो ॾंदड़ ॾिनो अम्मा आयशा जी लिब मुबारक लोआब मुबारक हुजूर जी लोआब मुबारक पाण गॾु थियूं वफ़ात वारे वक़्तु अम्मा आयशा जी लोआब मुबारक ऐं हुजूर जी लोआब ॿई गॾु थियूं चई इहा मूं ते वॾी फज़ीलत आहे ॿी कंहिं ते न असां उनखे ॿियो कुझु न चवंदासीं एतिरो ज़रूरु चवंदासीं त पंहिंजी आख़िरत संवारे छो त पंहिंजे मुखालिफ़ सां गॾु पंहिंजो ईमान न विञाए ऐं दीन तां इस्लाम तां जेका क़ुर्बानी ॾिनी हुजूर जे यारनि ॾिनी हुजूर जे सहाबा ॾिनी हुजूर जे अहल बैत ॾिनी बि कंहिं कान ॾिनी असां तो त कुझु बि न तकलीफ़ आई आहे असांखे त कंहिं बि का तकलीफ़ न ॾिनी आहे हुजूर जे घर वारनि खे अलाह जी फरमाया या निसा नबी लस्तुन कअहदिन मिनन निसा इन तकैतुन फला तखज़अन बिलक़ौल फयतमा अल्लज़ी फी क़ल्बिही मर्ज़ुन जे ए नबी जूं घर वारियूं तव्हां आम औरतुनि वांगुरु न आहियो तव्हां ख़ासि आहियो तव्हां स्पेशल आहियो तव्हां आम औरतुनि वांगुरु न आहियो तव्हांजो शान मथे आहे जेकॾहिं तव्हां परहेज़गार थियणु चाहियो थियूं इन तकैतुन जेकॾहिं तव्हां परहेज़गार थियणु चाहियो थियूं त पोइ नरम लहजे सां न ॻाल्हायो परदे में रहो तंहिंजे करे इतां उलमा लिखियो आहे त मोबाइल घर मजबूरी आहे ॿारनि खे वठी ॾियणु मजबूरी आहे हाणे जेकॾहिं अननोन नंबर आहे अजनबी नंबर आहे त उलमा जी फतवा आहे त उन ते अहिड़ो सख़्तु ॻाल्हाइनि जो अॻियो बिना ज़रूरत जे ॻाल्हि ई न करे पंहिंजो हूंदो त ॾसींदो मां भाइटियो आहे भाणेजो आहे चाचो आहे मामो आहे तुंहिंजो ऐं ॿियो जो हूंदो उहो वरी ॻाल्हि ई न कंदो बणाए त खूनी माण्हू हरू भरू ऐं जहिड़ी नरम सां ॻाल्हाईंदी त घड़ी घड़ी पियो ॻाल्हाईंदो इन नरमी खां पोइ जेको आहे नुक़सानात थिया आहिनि उन नुक़सानात जे ॿुधाइण जेतिरो टाइम बि कोन्हे को मां सभु समझदार आहियो